सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार दिवस पर 22 मार्च से 24 मार्च तक आयोजित कैल जाए अलगे अलगे कार्यक्रम। संसद में गतिरोध अभियो है कायम। सत्ता पक्ष और विपक्ष अपन अपन रुख पर हथ अड़ल। बिहार के डिप्टी सीएम तेजस्वी यादव कहल का कि न हमरा सीएम बनना है और न मुख्यमंत्री जी के पीएम, हमनी जहां ही ठीक ही। खालिस्तान समर्थक के करतूत के खिलाफ सिख समुदाय तिरंगा लेके जगह जगह कर रहलन है प्रदर्शन। मनेर में ईटा भट्ठा के एगो दीवाल गिरे से 4 गो महिला मजूर के हो गए दर्दनाक मौत। उमेश पाल हत्याकांड के आरोपी गुलाम के घर पर चलल बाबा के बुलडोजर। सृजन घोटाला में केपी रमैया, रजनी, अमित फरार घोषित, वारंट जारी। पुलिस मुठभेड़ में मारल गए दालू तस्तर प्रिंस सिंह। फिनलैंड है दुनिया के सबला खुशहाल देश। रूस पहुंचलन चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग, कैलन व्लादिमीर पुतिन से बातचीत। कनाडा में सिख छात्र पर कैल गेल हमला। जापान के प्रधानमंत्री फूमियो किशिदा के साथे पीएम नरेंद्र मोदी कैलन बातचीत। राम सहाय प्रसाद यादव बनावल गलन नेपाल के नया उपराष्ट्रपति। नैली कचरा निस्तार प्लांट में 300 टन जैविक खाद तैयार कैल गये। चैत महीना में गया जी पहुंच रहलन है पिंड दानी। संग्रहालय में 5 दिवसीय नाट्य समारोह के होयल समापन। अंतिम दिन हिरन खिलौना नाटक के कैल गेल मंचन। मोहनपुर में सीपीएस संचालक से 5.5 लाख रुपया लुटेरा लूट लेला। अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड श्रीलंका के 1 पारी से हरा के सीरीज 2-0 से जीत लेला। WPL में यूपी वॉरियर्स गुजरात जॉइंट्स के 3 विकेट से हरा के प्ले ऑफ में अपन जगह पक्का कर लेला। महिला विश्व मुक्केबाजी चैंपियनशिप के क्वार्टर फाइनल में पहुंचलन साक्षी और लव नीना। चली चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।